अस्सलाम वालेकुम दोस्तों, जैसे कि मैं हूँ आपका आप लतीफ़ चांडियो और आप मेरा यूट्यूब चैनल देख रहे हैं लतीफ़ फाइंस। तो आज का एक सिंपल सा ब्लॉग करते हैं स्टार्ट। आज जो है लाड़काना में बारिश मौसम में ज़बरदस्त बारिश हो रही है, बूंद बूंद पड़ रही है, ज़बरदस्त मज़ा है, सही है। तो हमारे साथ रहिएगा, आज आपको ये मौसम का एंजॉय करवाते हैं। वडी हर हर जनम वर बो, वडी हर हर जनम वर बो, मिडा मेहरान में मिलबो। ख़तम हूंदा हथी वेंदी, ख़तम हूंदा हथी वेंदी, जुड़ीअ जान राण में मिलबो। वडी हर हर जनम वर बो, वडी हर हर जनम वर बो, मिडा मेहरान में मिलबो। वडी हर हर जनम वर बो, वरी हर हर जनम वर बो, मिडा मेहरान में मिलबो। ख़तम हूंदा हथी वेंदी, ख़तम हूंदा हथी वेंदी, चिटी अचां राण में मिलबो। वठी हर हर जनम वर बो, वठी हर हर जनम वर बो, मिठा मेहरान में मिलबो। ख़तम हूंदा हथी वेंदी, ख़तम हूंदा हथी वेंदी, चिटी अचां राण में मिलबो। वठी हर हर जनम वर बो, वठी हर हर जनम वर बो, मिठा मेहरान में मिलबो। ख़तम हूंदा हथी वेंदी, ख़तम हूंदा हथी वेंदी, चिटी अचां राण में मिलबो। वठी हर हर जनम वर बो, वठी हर हर जनम वर बो, मिठा मेहरान में मिलबो। हे सिंध मतो लाइ जुड़ियो, ही सिंध यारवा, माण्हू सुठो मोसन यारनि जो यारा, यारनि जो यारा, यारनि जो यारा। ख़ुदा जे क़हर खां ॾिजो काफ़र न चओ मूंखे, ओ ख़ुदा जे क़हर खां ॾिजो काफ़र न चओ मूंखे। जन्नत खां वधि चोॾिजो सिंधूअ सां प्यारा, माण्हू सुठो मोहसन यारनि जो यारा, यारनि जो यारा, यारनि जो यारा, यारनि जो यारा। ख़ुदा जे क़हर खां ॾिजो काफ़र न चओ मूंखे, ओ अला। दोस्तों ये था लाड़काना का मौसम जो हमने अभी एंजॉय किया और जो है अभी हम अपने रूम में आ गए हैं, सही है। हमारा वीडियो आप लोगों को पसंद आया हो तो लाजमी मेरे चैनल को सब्सक्राइब करें और जो है बेल आइकन को दबा दें। बड़ी मेहरबानी। अस्सलाम वालेकुम, मिलते हैं अगली वीडियो में। खुदा हाफिज़।